अगर आप ये एक्सरसाइज करोगे तो आपके शोल्डर पेन में काफ़ी आराम आएगा। अगर आप ये एक्सरसाइज करोगे तो आपके बैक पेन और साइटिका पेन में काफ़ी आराम आएगा। अगर आप ये एक्सरसाइज करोगे तो आपके बैक पेन में काफ़ी आराम आएगा। अगर आप ऐसे पिलो को प्रेस करोगे तो आपको गर्दन में चक्कर आना और सर्वाइकल पेन में काफ़ी आराम आएगा।